हरिलोटांगण वंदेन पाहिण रूपारुधे प्रेमे आलिंगनानंदे भोजे भवे वालिलमणे नाम त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देवदेव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जनगणनायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे हरे श्री